हमारो ज्ञानेश्वर महाराज। आचो बोलो। आचो बोलो, सेरो मनोरंजन कीदो। हा, चलगो बाबा। एक नंबर कलाकार छ म्हणून। हा। आणि ये नाळेती महाराज लोक ले जायनी हो, महाराज लोक पाणी करन मेल दचू। हा। हा? काय कर पचा? कोनी, चारो ठीक छ। करताणी आबेताणो बोले, मस्त बोले, आचो बोल रे छ। आचो बोले। हमार माणकजी महाराज, विजोलाबाई, ज्ञानेश्वर माऊली। आचो बोलो। आचो बोलो। वरू मजुरी पाड लिदो बिचारो। मजुरी पाड लिदो। पण हेटर काही मेले नी। कतरा खिशा शिडा मेलो वरवरच मालम। 40 रुपया जास्त तर टेलर खिशा शिडा। कारण आबेताणो मस्त कार्यक्रम हो। अन वेळेर अभावी म दी तीनच भजन बोलेवाळो छू। हाव, हाव, दी टुकी बोलू तो काही कटाळो आरोच काय? तो सत दयाती धर्म लीलता, ये जगणेती रेणो तारी कृपा। तारी कृपा। पाप कपटेरी वात मनेमा, कोनी लाणू भराया रे दे मातारिया। तारी कृपा। ए पापेती कुण कुण हरगे। वा भाई वा, भाई वा। राजा रावण कऊस मरगे तारिया। तारी कृपा। ए सत धर्मेती कुण कुण तरगे। वाल्मीक तुलसीदास उतरगे। बोल, बोल। तारी कृपा। तारी कृपा। ए सेवा भाया रे शरणा जाणो, भवसागर तर जाणो तारी। तारी कृपा। करताणी अबाल आपणेन माणकजी महाराज को, मनक्या मरगो तो सोबत काही आयेनी। आयेनी रे भिया। फक्त एकच आवच। एकच वस्तू। मनक्या आचो किंवा भला। हा, कीर्ती। कीर्ती आवच। मरावे परी कीर्ती रूपी उरावे। उरावे। हा। कोनी काही? काही सोबत आयेनी। काही आयेनी रे। हा, पण हो रप्या एक वेळा बांधण्याचे भिया मट्टी लारू आधी वाटे छुटच। छुटच। आणि रप्या तात्काळ बोलच, ए भिया। ए भिया। ए जायवाळो भिया, मारे भरोसे माडी बांधो। माडी बांधो। मारे भरोसे प। वावरा सेवारा लिदो। मारे भरोसे प। लोकुन डुबायो। सवाई शेकडा खादो। खादो। ए भिया। हा। वो 1 रुपया कज मा आतो कोनी। आतो कोनी, आते ती। तो सोबती जर चालो चातो वे तो वडचोना माईती दुसरो लदूच पण मा होनी करून को। वोते ती छोड दिनो, तू जो क लागो, म दुसरो लावू छू। 1 रुपया बोल सकच। रपिया बोलो। हा, तम तो 6-6 हजारेर तारीख लो छो, कतराक बोलते। करताणी भजन को। हा। साहेबजी, आता काही तारो ना मारो रे बाप, झूठो संसार। भिया रे, आता काही तारो ना मारो रे बाप, झूठो संसार। ए भिया रे, आता काही तारो ना मारो रे बाप, झूठो संसार। साहेबजी, आता काही तारो मारो रे बाप, झूठो संसार। साहेबजी, आता काही तारो ना मारो रे बा। झूठो संसार रे। ई खोटो संसार छ। खोटो। झूठो संसार छ। शाबास। अरे मेरे प्यारे भाइयो, येर माई केरी कोई छे रे। छे नी। एकलो आयच मनक्या। हा। आणि एकलेन जाणू लागेवाळो, एकलेन जाणू। लागे। केर माडी, केर हवेली, केर बंगला गाडी। ए भिया। हा। केर बाप, केर याडी, केर बेटा बोडी रे। साहेब रे, आता काय तारो ने मारो रे बा, छुटो संसार रे। भिया रे, आता काय रे मारो रे बा, छुटो संसार रे। ए, केर माडी, केर हवेली, केर बंगला गाडी। हा? केर बाप, केर याडी, केर बेटा बोडी हो। आता काय तारो न मारो रे बा, छुटो संसार रे। भिया रे, आता काय तारो रे मारो रे बा, छुटो संसार रे। केर माडी, केर हवेली, केर बंगला गाडी। हा। केर बाप, केर याडी, केर बेटा बोडी। वा, वा। केरी कोई छेनी। बंगला गाडी जागे पर जावच। बाबो। हा। कतरा इस्टेट कमाई बिसतो। हा, से जागेर जाग छोड जावं लागत। जागेर जाग छोड जावं लागत रे। हा। करण बाई मनक्या की, शीश झूठो पसारो छ र क लागो। अच्छा। सोबत आयवाळ वस्तु काई छेनी। छेनी। सच काम किया जगत में, उसने प्रभु का नाम लिया न लिया। आचो कार्य करन चलो जो क लागो। बस, बस। केरी याडी छेनी, केरी बेटा छेनी, केरी गण छेनी, केरी गोत छेनी। छेनी। मनक्या एकलो आयच, एकलेन जावं लागेवाळ छ। हा। पण वेरोच कसो? कसो? मायारी पगेमा बेडी, माया देनी कोनी छोडी। ए भिया! ए प्रभु! हा। हरी, हरी, हरी। माया मोयरी डाट धाडी, साधु संत पडे भुलाडी रो। अरे, आता काय तारो न मारो रे बा, छुटो संसार रे। भिया रे, आता काय तारो न मारो रे बा, छुटो संसार रे। ए, नाशिवंत तयारी घडी, नाश वे जाय तारी कुडी। ए भिया, हरी, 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 हरी। लार रोय बेटा बोडी, धारी जमाये कोडी कोडी रा। ए भिया रे, आता काय तारो न मारो रे बा, छुटो संसार रे। भिया रे, आता काय तारो न मारो रे बा, छुटो संसार रे। मायारी पगेमा बेडी, माया केनी कोनी छोडी। हा बा। बाबू, माया केनी छोडेवाळ छेनी। हा। हा, अतराच कोनी। नाश वे जाय तारी कुडी, एक दन ई कुडी नाश वेवाळ, साधू संत के। हा। साधू संत के, कुडी। नाशिवंत जाणारा सकळ अन आयुष्य खातो काळ सावधान। ए मनक्या सावध र क लागो। हा। एक एक सण, एक एक दन कमी वेरे छ। आणि एक दन मनक्या जायवाळो छ। शाबास। करतानी साधू संत काई किदे? मीराबाईन लागी गोडी, विठ्ठलेती नातो जोडी। ए वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। हा। जन्म मळेनी घडी घडी, पिदी अमृत जडी रे। ए, आता काय तारो न मारो रे बा, छुटो संसार रे। ए काका रे, आता काय तारो न मारो रे बा, छुटो संसार रे। पांडवेरी हाकालो गाडी, दुरोपतान पुरायो साडी। ए भिया, हा, हरी हरी। आसो भगवान खेलाडी, दास अनिल लखो लडी रा। ए भिया रे, आता काय तारो न मारो रे बा, छुटो संसार रे। ए काका रे, आता काय तारो न मारो रे बा, छुटो संसार रे। करण मीराबाईन गोडी लागी भगवानेर। नाम लिदी, अमृतेर जडी पीदी, अन आज वरो आपण नाम लेरेचा। हा। तू आबाल कोनी, मीरा चढी, जना चढी, पछ वोंदन वो गोडी लागी करतानी वो सीडीती चढी। हा। नामदेव परशुराम चव्हाण। नामदेव परशुराम चव्हाण। ए याडीरो भतीजो। ए याडीरो भतीजो। एर सामुती 21 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। रोहिदास पुरा चव्हाण। रोहिदास पुरा चव्हाण। याडीरो बेटा। याडीरो बेटा, एंदू सामुती 21 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करतानी भजन को। ए मनक्या, हमारो कनेती प्रेम देवाळो मुरलीधरजी महाराज। हा, हनुच आवचो। हा, दिष्टपी बोलूचू। दिष्टपीरो खेळाडू छू। हाव काई? दिष्टपीरो खा। आये जलमेर करलाई ते। हा। चालेल, तू चालेल। संतेन छोडी कोनी मोता। आहा। आये जलमेर करला। संतेन छोडी छोडी मोता। आये जलमेर करला। संतेन छोडी छोडी मोता। आये जलमेर करलाई तो। छोडी छोडी मोता। ये जलमेर करला। छोडी छोडी मोता। करण के ऐसु जाएगा राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। करतानी ये जलमेर करल रहित। अन संतेन छोडी कोनी मोत। राजारो, रंगरो, फकीररो, आमदाररो, खासदाररो, योगीरो, जोगीरो, भोगीरो, महाराजरो, जिलकरीरो। ओन मोत छोडेवाळ छेनी। खुशी नामदेव चव्हाण यांनी सामुती 21 बॅनर। धन्यवाद, धन्यवाद। आये जलमेर करलाई दे। ओ नर जलम घडीन बारी। बार निकळेर कर तयारी। साधुरी झलरे संग दो। आये जलमेर करलाई रे। अरे डोकरा बाबा। नर जलम कठीण भारी, बार निकळेरी कर रे तयारी। Hello, hello, hello. साधुरी झलरे संगत, संतेन छोडी कोनी मोत। हा। साधूच्या संगती मिळो मार्ग गती। आकळावा श्रीपती येणे पंथे. पच, हा। साधुर सोबतेती जीव आत्मा तरन जावच क लागो। शाबास। संगत करणो संतन की, बढ़त बढ़त बढ़ जाए। संगत कर झूठे की तो घटत घटत आय कच। पच घटायेर छ क बढायेर छ आपणे हातेर माई छ। हा। करण भजन को, आये जलमेर करला। ये जलमेर करला। ये तप जायेनी येन साधना। वा भाई वा। नामे माई वच समाधान। वा भाई वा। पच ओरी लाग जाव जोते। आये जलमेर करलाई रे। पच तरन जाय सारू साधु संत के, गीतार माई के, तप जायेनी येन साधन, हा। नामे माई छुरे समाधान, शाबास। पच ओरी लाग जाय जोत रे, संतेन छोडी कोनी मोत। मोत। भगवानेर जोत, हा। आत लागच रे। हाव। पच करतानी ऊ जोत लगाव लागच। नामेरो करनी छ जात। ए हा हा। जायेनी ओढया बियात। ए वा भाई वा। दया धर्म रे दर जात। आये जलमेर करला। ए नाम संकीर्तन सोबत। आहा। ओन निछने बनी रजबा। वा भाई वा। ओन जाव सर एक जाते। आये जलमेर करलाई रे। नामच कीर्तन पै सोपे। जळतील पापे जन्मांतरीचे. पाप बळ जाव छ र नामेती। बरोबर छ रे, पाप बाळेर व्हे तो नामेर साधन करो रे भिया। नामेर साधन करो। हा। कशेर साधन? नामेर। नामेरो साधन करो। नामेरो साधन। पण आपण नामेर साधन करेचा काई? हा? नामेती तो नाम कडी बक लागच लोकून रे। आवा। तार नाही चावच। मंगाळो झुडेरो अन खिशिया भरेरो। हो। वसोलो गुण पड जावच। माकी काटो भाई काई? हा। माकी काटो भाई काई? अरे घर हे, हाव। हे सब लेवाळा छेनी कोईतरी घर। अभिमान भारी मोठो धन। वा वा। काई कामी छ रे समाधान। ए बोल, बोल, बोल। बोल, बोल, पडे जाव राते। आए जल मेरा घेरा लाई करो। नामदेव चव्हाण जलमेरो खिलाडी छ। नामदेव चव्हाण जलमेरो खिलाडी छ करतानी 21 रुपया देणगी यायचं। धन्यवाद, धन्यवाद। चहा गरम करो भ्या एक। चालू विषय सुरुवात करतानी भजन को ज्ञानेश्वर। हा। मालमाडी बांधो र मंदिरा। आले हातेरो चालो तू यार। ए बोल, बोल, बोल। ओ कुण करी आई राते। आया जल मेरा केरला। ये नामेरी करो संगता। ए भाई बोल। फुटी नाव जाय रता रता। ए वा, वा, वा। केरो दया सांभळा रे वाते। आए जल मेरा घेरा। करतानी नामेरो साधन चावच। नामेरी करो रे संगत, फुटी नाव जाय तरत। खेलाडी आचोच पण। खेलाडी। काही कुस्ती। तारो फेसड पाडीसरी खेलाडी दिखायच म्हणू। मारो भजन्या तो आज ये देखू छु। हा? येना सकामच। म तारला लागू नी, तारला लागू। नवीन भजन म चमकरो छु। हा। करतानी भजन को। बाबो। भजन। हा। आसो खेलाडी मळो करतानी मन भजन हरदा को। हा, हा। तार छोराचून सांभाळलं नी। तूच कामच करनी। हा, मग काय करू नी? हा। ई रमती रमेरो खेळ छेनी। वा। काय एकमेकेरो मेळ छेनी। काय एकमेकेरो मेळ छेनी। ई रमती रमेरो खेळ छेनी। काय एकमेकेरो मेळ छेनी। काय एकमेकेरो मेळ छेनी। काय को ज्ञानेश्वर भजन? ई रमती रमेरो खेळ छेनी। छेनी। काय एकमेकेरो मेळ छेनी। मेळ छेनी। कती कती हम भजनेन जावचा। दी टुकी चावचो। अरे दी टुकीच नी? हा? साधा, साधा चले मी। चाले ते। कती कती हम भजनेन जावचा। देखाचा लोक जांग थेपडच। हा। भजनेर माई एकेमेकेर मेळ छेनी। मेळ छेनी, वो काई न काई बकच। हा। वन भजन केनी। भजन कच काई? केनी। केनी, वन भजन केनी। पण आते भजन करो सतनामेरो। आते सरीक भजन वेनी महाराज। वेनी, ठीकच वेनी। अबे ताणी तो आग लगा देवाळ रसे। मारी दुसरो कार्यक्रम छ ज्ञानेश्वर। हा। आतील वेळा ताणो आता कोनी जागे पण। जागे नी। लीला एक, एक। हा। कुणस बाई रे? राधाबाई। युट्यूब चालू छे। कोनी, कोनी, राधाबाई। आता 11 वाजता भजन बंद वेगो तो ये आज ईज जागछ। युट्यूब चालू छे। करतानी भजन केरोच बाबो। काळो घालेर कमी धंदा करो। ई रमती रमेरो खेळ छेनी। एकमेकेरो मेळ छेनी। एकमेकेरो मेळ छेनी। जुने जमानेर आसे बेठे लोक। बाई छोरी घुंघटे माईती देखा। अब बोले चालेरो ढंग छेनी। एकमेकेरो खेळ छेनी। एकमेकेरो मेळ छेनी। जुने जमानेर असे वेते लोक। हा। बाई छोरी घुंगटे माई दिसे ना देखा। वा, घुंगटे माई दिसे। लारेर जमानो। हाव नी। ससरो जरा रवी येतो। घुंगटो काढलं। घुंगटो काढन। बाबू, जेठ जरा रवी ये। घुंगटो काढ। घुंगटो काढलं। अब घुंगटो। आबेर जमानो देखो कलियुग। जनार खाणो वेगळो हेतो महाराज, हायब्रिड दादरी जेवारी वेती जना आकोडाती आणू सराव वेतो कच। हाव। आकोडा। नवतो खवतो। नवतो खवतो। ऊ हाव। खादे। कारण बाई नवती खवती री सेवे पदरेती। हाव। आब निकळा हायब्रिड। हाव। धमदसडम। मार घरी एक दन पामणो आवगो। पदरो छेनी न काई छे। ज्ञानेश्वर। हा। बोले बदलेर माई केरो छु। मार घरी एक दन पामणो आवगो। आय वे पचात केन केरो छु। पामणो आवगो। हा। अन छोरीन को म चाय कर। हा। बोडी चाय मांड दिनी। मांडी। म बार चलोगो। हा। हा। म बार चलोगो। अन चाय लातानी दे दिनी पामणेन। हा। अन पामणेन केगी, गी के लागो, बाबा आ जाय तो देना केस। देना केस। बाबा। बाबा। जना पामण केन लगे, अनिल महाराज। हाव। ई तार छोरी छ क बोडी? मको काई वेगो? बाबा तोन केरी छ। बाबा का केरी छ तोन मालम छेनी मको। हा, आंगेर जमाने माई रीत र वेगळी। हा। ससरेन वडारी क। देवरेन छेळीवाळो बाबा क। हा। लकड़ेवाळो बाबा क। हा। अन आब जमानो आवगो छ फुफीरो न फुफारो। मामीरो न मामारो। हा। अन आब केरी छ आई बाबा। आई बाबा। जुज महाराजेन की। जुज की। बोडी। हा। बाबा, बाबा, बाबा। बाबा। पामण केन लगे, ई तार छोरी छ क बोडी छ कला। छोरी छ क बोडी छ कला। हा, महाराज केन लगो बोडी छ। हा। अरे तोन बाबा कुकाई केरी छ? जना महाराज को म आंगेर जलमेर येर याडीर धणी रूं कला। पण काई करी छ? करतानी बाबो, हा। भजन को। मेळ छेनी। मेळ छे रे। हा, हा। करतानी भजन केरो छ। हा। डिस्को जमानो आयो करे लागा सोका। खरो गती रेगो कोनी डुबली लोका। आबा खरे खोटे रोक नाही जुळेनी। तांबो पितळ देखा कोरी कार गोगा। बोल, बोल, बोल। चायना रो माल भारी किमतेती बका। ई आछो जगा बला केनी जगाळेनी। वा, वा, वा। से डुबली वेगो, भजन बी डुबली वेगो, मार वेळ वेगी करतानी जनसेमन महाराज। सुदाम महाराज, सुदाम महाराज कधी जर कोण, सुभाष महाराज, सुभाष महाराज, आव जल्दी। एक भजन बोललो तमी बाप। तारे शिवाय हमारो कुणा वियनी बाप जेता भाया बचन बोल बदरी रे। मारो गुरु जलम लिया पंजाबे रे। अणगणती रो दळ भायारो खूब दडिया। भमिया दिलिया लढाई मार्या मारी। आखिरी। हो, जय सेवालाल। चलो, सुभाष महाराज।